भाटापारा के कृषि उपज मंडी शपथ ग्रहण समारोह म कांग्रेसी मन म दिखिस जोरदार असंतोष। महिला उपाध्यक्ष पद के नियुक्ति के विरोध जता कार्यकर्ता मन काला पट्टी लगा कांग्रेस भवन म भजन गा विरोध कराइन दर्ज। शतरंज ओलंपियाड रिले टार्च पहुंचिस रायपुर। डीडीयू सभागृह म थिप्से ह सीएम भूपेश बघेल ल सौंपिस रिले टार्च। मौका म सीएम ह प्रवीण थिप्से संग शतरंज के टेबल म कूद चलिस चाल। अतिथि मन के राजकीय गमछा पहिना के करे गइस स्वागत। जांजगीर जिला के डभरा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के प्रभारी डॉक्टर एमपी मिश्रा ऊपर महिला आयोग कर सकत हे कार्रवाई। स्वास्थ्य केंद्र के ही एक महिला डॉक्टर ह अफसर के खिलाफ आयोग म करे शिकायत। महिला डॉक्टर ह शिकायत म वसूली कर परेशान करे के कहे हे बात। दुर्ग के जामुल थाना क्षेत्र आम्रपाली अपार्टमेंट के पाछू गड्ढा म बारिश के पानी भराए 10 फीट के गड्ढा म डूबे ले एक लइका के मौत। मासूम युवराज के मौत म निगम प्रबंधन के बड़का लापरवाही आइस आघू। बिलासपुर म खाद के ब्लैक मार्केटिंग रोके कृषि विभाग के अधिकारी मन बिल्हा के छह दुकान के करिस जांच। दुकान संचालक मन तिर खाद के नइ रहिस स्टॉक, लाइसेंस लेके खाद बेचना करिस बंद। अफसर मन छह दुकान के लाइसेंस निरस्त कर आईडी करिस जब्त। मानपुर औंधी मुख्य मार्ग म सीतागांव थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम सेंडावाही के तीर एक बाइक म सवार तीन लोगन बाइक समेत गिरिस पुल के नीचे नाला म। हादसा म एक के मौत, उहें दू लोगन गंभीर रूप ले हे घायल। प्रदेश के स्कूल म होइस बैगलेस डे, याने हर शनिवार बिना बस्ता के स्कूल के होइस शुरुआत। लइका मन बिना बस्ता के पहुंचिन स्कूल। स्कूल डहार ले कई प्रकार के करे गइस गतिविधि आयोजित। लइका मन दिखिस उत्साहित। भानुप्रतापपुर मुख्य चौक म साड़ी के दुकान म देर रात चोर मन घुस के 90,000 रुपया नगद अउ 50,000 के ज्वेलरी कर दिस पार। कपड़ा अउ ज्वेलरी के आपस म जुड़े दुकान भानुप्रतापपुर के बड़े प्रतिष्ठान ले एक। मौका म पहुंचे पुलिस टीम जांच म जुटिस। मुख्यमंत्री भूपेश के निर्देश म उद्योग मंत्री कवासी लखमा नारायणपुर ले सुकमा अउ बीजापुर जिला के बाढ़ प्रभावित इलाका के करिस दौरा। मंत्री लखमा अपन भ्रमण के दौरान दूनों जिला म जिला प्रशासन के अधिकारी ले बाढ़ के स्थिति के जानकारी लेहे के संग राहत अउ बचाव बर उपाय के करही समीक्षा। बिलासपुर जिला अस्पताल म मोतियाबिंद के ऑपरेशन म लेंस लगाए के नांव म मरीज ले अवैध उगाही करे के मामला आइस आघू। मरीज के आंखी म लेंस लगाए बर नेत्र सहायक ह करिस रुपया के वसूली। राज्य नोडल अधिकारी कहिस, जांच के बाद दोषी ऊपर होही कार्रवाई। जांजगीर चांपा के शिवरीनारायण थाना क्षेत्र गांव देवरी म ऑटो पार्ट्स दुकान म लगिस आगी। आगी लगे ले 20 लाख रुपया के माल जल के होइस राख। दुकान मालिक ह जानबूझ के आगी लगाए के जताए हे आशंका। बंटी अग्रवाल के हे ऑटो पार्ट्स के दुकान। कवर्धा चिल्फी थाना क्षेत्र के अकलघरिया म एक पिकअप वाहन अउ ट्रक के होइस जोरदार भिड़ंत। हादसा म 12 लोगन ले ज्यादा होइन घायल, उहें एक महिला के मौका म मौत। सबो घायल ला बोड़ला स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। सबो मध्य प्रदेश के साल्हेवारा गांव के हे रहइया। जांजगीर चांपा के मुलमुला पुलिस ह सड़क तीर दुर्घटनाग्रस्त लावारिस हालत म पड़े स्कॉर्पियो म ले भारी मात्रा म गांजा करिस बरामद। पुलिस ह गाड़ी ल जब्त कर थाना परिसर म करिस खड़े। नापतौल म पाए गइस 20 क्विंटल 52 किलो गांजा, जेकर कीमत हे लगभग 10,08,000 रुपया। शासन के मंशानुरूप वन अउ जलवायु परिवर्तन विभाग द्वारा पौधा तुंहर दुआर योजना के तहत खम्हरिया म करिस पौधा वितरण। 3000 मिश्रित प्रजाति के पौधा करे गइस वितरित। हरियाली ला बढ़ावा देहे के दिशा म अभिनव पहल के ग्रामीण मन करिस सराहना। वन नइ त हम नइ वाक्य ला लोगन मन करिस याद। पर्यावरण के प्रति जागरूकता लात हुए अवैध कटाई ला रोके जाए बर लेहे गइस संकल्प। रायपुर म बाढ़त चाकूबाजी के मामला के बीच पुलिस ह फेर चलाइस अभियान। एसएसपी प्रशांत अग्रवाल अफसर अउ जवान के टीम लेके उतरिस सड़क म। संवेदनशील इलाका म खुद अफसर मन गली म घुस के पकड़िस बदमाश। पुलिस ह बीते 2 दिन के अभियान म पकड़िस 190 बदमाश। अब जेल भेजे गइस त बाहिर म लगिस लंबा लाइन। कोरबा जिला म शिक्षा व्यवस्था ल लेके का हे हाल, ये बात कोखरो ले नइ हे छिपे। आज भी जर्जर स्कूल म छात्र छात्रा मन पढ़े बर हे मजबूर। अइसे नइ हे के जिला शिक्षा अधिकारी ला ये सब नइ हे मालूम, जेन सब कुछ जान के भी साधे हे चुप्पी। पूर्व कलेक्टर रानू साहू ह जर्जर स्कूल के हालत ल देखत हुए डीएमएफ फंड ले जीर्णोद्धार बर राशि करे हे जारी, जेकर दायित्व नगर निगम क्षेत्र म निगम आयुक्त प्रभाकर पांडे ल सौंपे गए हे, लेकिन आयुक्त महोदय ल नैनीहाल बच्चा मन के नइ हे चिंता। कोविड टीकाकरण ल बढ़ावा देहे बर आजादी के 75वीं वर्षगांठ के अवसर म पूरा प्रदेश म अमृत उत्सव के रूप म मनावत हे। कोरबा जिला म अमृत उत्सव के आगाज म बूस्टर डोज के शुरुआत करे गइस। 15 जुलाई ले 30 सितंबर तक लगभग 75 दिन के अंतराल म 4 लाख लोगन मन ल बूस्टर डोज लगाए के रखे गए हे लक्ष्य। सीएमएचओ डॉक्टर बीबी बोर्डे ह बताइस के कैंप शिविर लगा के हर वार्ड म छूटे लोगन मन ल लगवाए जाही टीका। बिलासपुर म मुंबई हावड़ा गीतांजलि एक्सप्रेस ट्रेन ले गांजा तस्करी करइया युवक ल आरपीएफ अउ जीआरपी के संयुक्त टीम ह करिस गिरफ्तार। रेलवे स्टेशन के प्लेटफार्म नंबर 3 ले गांजा तस्कर ले 75,000 के गांजा जब्त, आरोपी के खिलाफ करे गइस कार्रवाई। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।